भेंट मुलाकात के कार्यक्रम म सीएम भूपेश बघेल सरगुजा म सौगात के करिस बौछार। लुंड्रा विधानसभा म करिस कई महत्वपूर्ण घोषणा। नवा तहसील, उप तहसील, स्कूल, कॉलेज समेत कई विकास कार्य के करिस घोषणा। सीएम भूपेश बघेल के पहल म अब बस्तर स्थानीय निवासी मन ल रैली कोसा के उत्पादन अउ प्रसंस्करण से मिलही दोहरा लाभ। अब समर्थन मूल्य म राज्य लघु वनोपज संघ करही रैली कोसा के खरीदी। छत्तीसगढ़ म 8 से 10 करोड़ रैली कोसा कोनून के होथे वार्षिक उत्पादन। हसदेव अरण्य ल बचाए खातिर प्रदेश भर म छत्तीसगढ़िया क्रांति सेना हर जिला के कलेक्टर संग मिल के राष्ट्रपति के नाव सौंपिन ज्ञापन। बिलासपुर म घलोक सेनानी मन कलेक्टर ल ज्ञापन सौंपत हुए कहिन के जल्द बंद होवय पेड़ मन के कटाई। छत्तीसगढ़ किसान सभा द्वारा विस्थापन प्रभावित ग्राम बरभाठा अउ पंडरीपानी म तत्काल पानी के व्यवस्था कराए जाए के मांग ल लेके गेवरा खदान ल कराए गइस बंद। गेवरा प्रोजेक्ट प्रबंधन द्वारा समस्या ल गंभीरता से नइ लेहे म किसान सभा होइस आक्रोशित। बिलासपुर जोनल स्टेशन के यात्री सुविधा म होइस विस्तार। स्टेशन के दूसरा भाग म घलो खोले गइस टिकट सेंटर। यात्री मन दूसर साइड से घलो स्टेशन म कर सकही प्रवेश। बालोद म किराना व्यापारी के सड़क म गिरे 25 लाख रुपया होइस बरामद। सीसीटीवी के मदद ले बाइक सवार दंपत्ति होइस गिरफ्तार। नगद राशि करे गइस बरामद। शहर म कृष्ण कुंज विकसित करे जाय म भाजपा के कमेंट के बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल भाजपा ऊपर करिस वार। हिंदुत्व के राजनीति म खरी-खरी सुनात हुए सीएम कहिस, भाजपा ल भगवान राम म नइ हे कोनो आस्था, केवल वोट के समय आथे राम के याद। राजधानी म क्रिमिनल मन ऊपर पुलिस कसिस शिकंजा, एके संग 86 ऊपर करिस कार्रवाई, 75 ले ज्यादा ल भेजे गइस जेल। अउ कबीरधाम के दईहान टोला म घर भीतर मिलिस महिला के 100 फीसदी जले हुए लाश। महिला के घर भीतर आगी लगे देख पड़ोसी मन पुलिस ल दिहिस सूचना। चिता बना के महिला ल जलाए के जताए जाथे आशंका। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।